मन कर सिलावट पे लोधा से कुछ दी जवानी रोजाऊ कौना सोवत सोने काटो तारो चानी लगा के मोछरदानी रोजाऊ। नमस्कार भाई लोग। तो भाई लोग ये हमार सबसे बेस्ट सब्जेक्ट है। अरे इहे नामवा कामवा से सब केहू जानेला। अरे इहे नामवा कामवा से सब केहू जानेला। आ घर से जब बाहर निकली तब प्रणाम कोयला के बदला अरे चप्पल जूता से मारेला। अरे जानता से पिटाई सब केहू के नसीब में थोड़ी ना लिखल बा। अरे नया नया डिजाइन के चप्पल जूता आवता। अरे कम से कम पहने के नइखे मिलत। अरे पिटाए के मिलत। अरे तो भाई हो हम तोहन से एगो खास बात बतावे जातन। हमार पढ़ावल लइका अरे कुछ खा ना पैलसन, लेकिन हाँ सारवा सब लड़की लेके भाग के शादी कइले बाड़सन। लेकिन हाँ एगो में लइका बा सबसे अच्छा लइका बा। उस सारा लेके भाग के ना घरे लेके आके शादी कइले बा। लेकिन हम अरे भाई हो उहे तो एगो लइका बा कि हमार इज्जत बचा ले बा। तो भाई हो का करेम लोग। अब हमारा लगे कोनो लइकियो पढ़े नहीं खोसावत ना तो उकनी के एकदम टैलेंट बना देती। हाँ अरे उकनी जैसन लइका कबो नाम भेटई हसन। अरे उकनी के रहल हसन तो बहुते मजा आवत रहल। अरे मास्टर में आ छात्र में एकदम जोड़ी एकदम जम के लागत रहल। तो भाई हो एगो लइका ऐसन चिटकुला सुनैलस तू हमारे दिमागे में घुस गई। ओके अभी ले डिलेटे नहीं कइले। अरे सुहाग रात के दिन जन दुल्हा बा अपना दुल्हन के घूंघटा उठावता आ ओकरा से पूछता कि का हो तहार का नाम हो। तो लइकिनिया कहतिया कि शादी के कार्डवा पर तारा मौसी के नाम लिखल रहे का। तो भाई हो ऐसन ऐसन चुटकुला हमारा सुनले बड़ा ढेर दिन हो गई। अरे लइका सन के बड़ा याद आवता।